stop, baby. भांचा, साहू जी, हाँ। कैसे? बने बने? हाँ जी। क्या? हाँ, आजकल कहाँ कहाँ घूमता भांचा? इसने तो एक जूता रहे ना, बढ़िया दिख रहा है। ए, सही तो बोला भांचा, बाकी सब गेटअप अच्छा है ना? हाँ, ठीक है। भांचा, हाँ? वैसे देखा तुहर मोर, तोरो भी व्हाइट, मोरो भी व्हाइट है ना? हाँ। और ये प्रिंटेड बनियान भी तोहरे है ना? हाँ। तो लेकिन तोहरो में भांचा जूता रखी तो अच्छा दिखता जी। हाँ, ठीक कहा, ठीक। है ना? हाँ। हाँ, ता, तो ले चला, आज के बता दी, अक्षय कुमार वाले एडिटिंग वाले। अक्षय कुमार वाला? हाँ। अच्छा, तो संगवारी हो, आज हमन अक्षय कुमार जो उतरे रहिस हे रायगढ़ में, तो ओकर जहाज कहाँ उतरे रहिस, तुमन ला पता है? तो ओकर जहाज ह उतरे रहिस हे बाईपास रोड बस स्टैंड, ठीक है? तो यही सब ला हमन आपन ला एंटरटेनमेंट करे बर आत हन, ममा भांचा सीजी के जिनस ला लेके। आगे देखा, आगे आगे होत है, ठीक है? अउ मामा, मामा। हाँ, भांजे, बताओ। वो रायगढ़ में जानत हस, अक्षय कुमार उतरे रहिस तेला? रायगढ़ में? हाँ। अरे यार, रायगढ़ में तो अक्षय कुमार उतरे रहिस, पता है मोला, वो कंपनी गए रहे ना, तो वहाँ के टूरा मन बतात रहिन ना। बैठा रहे। की बदल का हाथ नहीं रहने को। का कहे, ममा भांचा के तो चलते रथे, तेकरे बाद तुला आप बैठा कहे बात तेकरे, समझा था? त कंपनी गए रहे भांचा, हाँ। तो मन कहत रहिन हे कि अक्षय कुमार उतरे हे करके। हाँ। त महूँ पता करेन जी। हाँ। त ओकर जहाज ल उहाँ तो उतारे रहिस जी भांचा। कहाँ? वो का बोलथे, पुराना बस, वो बाईपास वाला। ए, तुम्हार है। अरे यार। हाँ, मोर दोस्त फोन लगा पूछो। लेवा तब पूछा फिर, जावा। चलो। पता करत रहे तू। हाँ। हेलो। हाँ बे आकाश। हाँ, बता बे। हाँ, ये का कथे, बाईपास रोड में जहाज उतरे रहिस। पेट्रोल वाला है कि डीजल वाला है? महूँ यहाँ माटी तेल वाला है का गा? हाँ। हाँ, रह पता करत हूँ। हाँ, पता कर, पता कर। ए, जिंदल में तो उतरे रहिस गा। जिंदल में उतरे रहिस? हाँ, मामा निपोर ठगत। ठगरा मामा, हाँ। जिंदल में उतरे रहिस। अरे, जिंदल में उतरे रहिस? हाँ। तो जिंदल में कैसे उतरही जी भांचा? वो तो ओकर जहाज ह वहाँ उतरे रहिस हे, ओमन शूटिंग करत रहिन हमर गांव के नरवा में, अउ केलो नदी वाला वो नरवा में पूरा शूटिंग चलत रहिस हे। वाह, क्या एक्टिंग कर रहा है। जाना? हाँ, त तोला कोने कहिस, बता तो। मोला तो आकाश भी साहब जिंदल में उतरे रहिस कहते। हाँ, रुका, तो जिंदल में उतरे रहिस, तो ओकर जहाज ला बाईपास रोड में काबर छोड़ी? त ए दारी गरीब हो गए हे ना जी, ओकरे बर तो नरवा में शूटिंग चलत हे ओकर। वो मछली धरे वाला, वो पानी जहाज उतारही ओमे। वो का कहथे, स्काई बोट वाला। हाँ। तो तोला पता है भांचा, ये सब जानत हे वो अक्षय कुमार, हमार बताओ फिर। जहाना, हाँ, रोज रोज उतरत हे वो। तो सोई, वो बस स्टेशन में पार्क करिस ओकर हवाई जहाज ला। हाँ, वहाँ ले जाए के ओकर लिए जगह नहीं रहिस हे। हाँ, बस स्टैंड के पूरा जगह है ना, ओकर लिए एक ठी में पूरा भर गए। तब तो निकालत नहीं बनिस वो रोड ले। जिंदल से अतकी अमीर वाला देश है, इसने किसे हो गइस कथे? कहना क्या चाहते हो? लेकिन ओकरे पर तो जी शूटिंग कराथे नरवा में, और मछली धरही। हाँ, तो सुना तो, त अतकी देखा, हमर नरवा में कराथे, भूपदेवपुर के वो का कहथे गुफा सुफा में अतकी वो शूटिंग कराथे, तब हीरोइन है गजब के वो होही जी। ए, हीरोइन के नाम ला तो जानत नहीं आज ले। हाँ। अरे, वो जो 3 साल पहली हमर गांव में जो देवारी मन नहीं आए, देवारी। देवारी। बदेवा जैसे आए कोई। हाँ, हाँ। हाँ, त ओकरे नाम जाना। हाँ। त ओकर नाम है ना, करहा जी मोर माइंड में आज नहीं आथे ओकर नाम। सोचा, सोचा तो। नहीं, वो रहिस हे, उसने रहिस हे, तब मैं बतात हूँ। ठीक है, त तोला मैं कहा तो नाम रहिस हे यार, फूलमती रहिस हे, फूलमती। ये फूलमती। हाँ। है ना? हाँ, तब उसने, का भांचा बने बने? हाँ। आजकल कैसे, ममा भांचा जी की नस लगती, देखत हे कि नहीं देखत हे जी भांचा? ए, कोई से देखत नहीं का जी। हाँ, अब मोरो दिमाग खराब हो गई। देखा, अब मैं जूता पहनने वाला इंसान संगवारी हो, देखा मैं चप्पल में आ गया। मोरो हाथ। हाँ, त देखा संगवारी हो, आप मन ला हमन यही विनती करथन कि हमर जो ममा भांचा सीजी के विनर जो हमर चैनल है, ओला तुमन लाइक और सब्सक्राइब करिहा और सब कुछ अब तुम्हरे ऊपर है संगवारी हो। तो जो भी करना है, जैसे भी करना है, आगे तुमन के मर्जी है ना भाई। भांचा, चलें?